दोल ऐं शरनाए जे साज़ जो आवाज़ जॾहिं बि असांजे कननि जे परदनि सां टकराइजे थो त असांजे ज़हन में कंहिं ख़ुशीअ जो तसवुरु जुड़ी वञे थो ऐं हक़ीक़त बि ईअं ई आहे। अव्हां अक्सर ॾिठो हूंदो त जॾहिं बि का शादी हुजे या को सियासी मंडल मतल हुजे, भली कंहिंजे अचण जो इस्तक़बाल कयो वञे, मक़सदु त हर ख़ुशीअ में अव्हां खे दोल ऐं शरनाए जो साज़ ॿुधण में ईंदो ऐं माण्हू दोल जे थाप ते नचंदे नज़र ईंदा। पर जॾहिं असां उन्हनि दोल शरनाए जे वॼाईंदड़नि जी ज़िंदगीअ में झाती पाए ॾिसूं था त उदासीअ ऐं मायूसीअ खां सवाइ कुझु बि नज़र नथो अचे। समूरे जहान जे ख़ुशियुनि में दोल ऐं शरनाए वॼाईंदड़नि जो अंदरु ख़ामोश ऐं सुनसान आहे। जेतिरो हू ख़ुशि थी दोल ऐं शरनाए वॼाइनि था, ओतिरी ई संदन दिलि मायूस आहे। उन हवाले सां असां सखर जे शमसाबाद वारे इलाइक़े में रहंदड़ मंगणहारनि सां ॻाल्हायूं था त उहे पंहिंजे ज़िंदगीअ बाबति तल्ख़ हक़ीक़तूं ॿुधाईंदे चवनि था त असांखे हिन महिल ताईं कंहिं बि असांखे लिफ्ट तक न कराई आहे। न वरी असां कंहिं पुछियो आहे त बाबा तव्हांजा हालात कीअं आहिनि, कीअं था गुज़रनि, छा थो थिए, कीअं हलो था, कीअं चलो था, को असांखो पुछण लाइक़ु न आहे। असांजा नौजवान जेके आहिनि हे हिन कम खां बेज़ार थी करे को ॿियो रक्शा थो हलाए, को अलमारियुनि जो कमु थो करे, को कहिड़ो थो कमु करे। हक़ीक़त में हाणे असां जान था छॾाइणु चाहियूं। बसि जेके असां पोइ नसल खे बि इहा ई ताक़ीद कंदा त बराए महिरबानी हे धंधो हाणे छॾे वञे। अॼु नेटनि जो दौरु आहे, इकन साउंडनि जो दौरु आहे, पोइ असांजो इहो जहान वञे हथो पोइते थींदो। अॻे बचत हूंदी, हाणे बचत न रही आहे। हाणे इको असांजो कमु सफ़ा ख़राबु कयो आहे। 3-4 महीना ये सियारे जा रोज़गार आहे, बाक़ी 6 महीना असां घर वेही खाईंदा आहियूं, कर्ज़ खणंदा आहियूं, मज़ूरी कंदा आहियूं, पोइ उन्हनि मां दम गुज़र कंदा आहियूं। ॿियो कारोबार असां न कंदा आहियूं, को बि असां सां तावन सरकार नथी करे। शादियूं आहिनि त असांजा बचा बि ख़ुशि आहिनि, जे शादी न आहे त सम्झो असां बि ख़ुशि न आहियूं, न असांजा बचा बि ख़ुशि आहिनि। मंगणहार फ़क़ीर पंहिंजे उरूज वारे दौर बाबति ॻाल्हाईंदे चवनि था त को दौरु हो जो असांजे वॾनि हिन रोज़गार मां घर ठाहिया, जंहिं करे असां बि उहे साज़ वॼाइण सिखिया। पर हाणे इको साउंड जे अचण करे असांजो रोज़गार बंदि थी रहियो आहे, जंहिं करे असां बवेला मानीअ जे लाइ परेशान रहूं था। पर उन खां वधीक त असां सां वक़्त जा हुक्मरान करे रहिया आहिनि। मुख़्तलिफ़ इदारनि में म्यूज़िकल बैंड जी ज़रूरत वारे जायुनि ते अहिड़नि माण्हुनि खे पैसनि एवज़ मुक़ररु कयो वञे थो जिन खे इन फ़न बाबति का बि ॼाण न आहे ऐं असांजो हक़ हुअण बावजूदि असांखे उन्हनि जॻहनि ते मुक़ररु नथो कयो वञे। हिन वक़्तु ॾाढो तंग थो हले पियो। पहिरियों ॾाढो सुठो हूंदो हुयो, राज भाग हूंदा, हर शइ हूंदी हुई, ऐं हाणे जेको आहे त उहो न आहे। इको ॾाढो मारियो आहे असांखे। असांजी कोटा आहे, पंजाब में कोटा आहे, सिंध में कोटा आहे, बलूचिस्तान में कोटा आहे, सरहद में कोटा आहे, जेको असांखे मिली नथी वञे। असां ॿी क़ौमनि वारा जेके आहिनि, ॿी क़ौमनि वारा असां फ़ाइदो वठी था वञनि पिया। जेकॾहिं हिन क़दीमी फ़न जी वक़्त सिर वावर न कई वई त दोल ऐं शरनाए खे वॼाइण वारो हुनुरु ख़तमु थी वेंदो ऐं साज़ ख़ामोश थी ख़तमु थी वेंदा। ॿियनि जे ख़ुशियुनि में दोल ऐं शरनाइयूं वॼाईंदड़ पंहिंजे ज़िंदगियुनि मां मायूस आहिनि। कैमरामैन जावेद घुंजो सां गॾु नज़ाकत जतोई, सन TV न्यूज़, सखर।